हे भगवान, गैस ला चालू कर दे हे। काय लौकी मुँह के डौकी ला हे, त मेकअप में रात दिन भिड़े एकदम से। हाँ, गैस फ्री का हे, त चालू कर दे जबरदस्ती। हाँ, कुछ बनाना ना काही, होस ठिकाना हे कुछ चीज के। कइसे करके का पैसा कमा के लावत हे, अब तो सब चीज ला लावत हे ला। फ्री सूझे हे। मेकअप करत हे, फोटो खिंचावत हे, दिन भर आईना में चेहरा देखत हे, नहीं देखे चेहरा ला। मोर मुँह, मोर मुँह लौकी कस हे, त तोर मुँह कइसे हे? देखे हस कभू? कोहड़ा असन अइसे फैले हस। अउ ते का मोर मोबाइल अउ मेकअप के पाछू पड़े रहिथस? काबर नहीं करंव? काबर नहीं करंव मेकअप? ते एला बता, मैं करहूँ मेकअप। मोर डौका लेके आए हे, सब चीज लेके आए हे, मैं करहूँ, तोर का जरत हे? ओला बता तो। अउ दिन भर फोन फोन करत रहिथस, मैं मोबाइल में नहीं घुसे रहूँ तो का करहूँ? ते दिन भर रामायण महाभारत अउ टीवी में घुसे रहिथस, मैं कुछु कहिथंव? कुछु कहिथंव त बता। इकर जमाना में गैस आ गे हे, त राज करत हे। हमर जमाना में 10 झन, 20 झन के लकड़ी अउ छेना म खाना बनावत, तइसना म इकर मन के का गत होतिस, तेला इही मन जानय। तोर जमाने म लकड़ी चूल्हा रहिसे म मैं का कर सकत हंव? मोर जमाने म फैसिलिटी हे भैया, मोर डौका लाथे, मैं जइसे रहना चाहूँ वइसे रहिहूँ। अउ तैं हा दो कौरा खा अउ एक कौंटा म पड़े रही, समझ गेस? मोर तीर लड़े के तोला जरूरत नहीं हे, नहीं तो तोला लड़ना हे अपन टूरा तीर लड़। बुला, बइठ आराम से लड़, मोला कुछु कहिबे ना कोनो दिन, हपाट देहूँ, याद रखबे। तैं मोला मारबे रे, काल के आए हे, हमला ते खरीद डरे हे कि हम तोला खरीद के लाए हन रे? हाँ? हमर बेटा रही ना, त पाँव हे त पनी चप्पल के दुकान नहीं हे। मारहूँ कहिथस रे, मार के देखा, मोर नाम ला सुने नहीं हे मोहल्ला के मन ना, मोर देखे थर थर कांपथे, मोर नाम सुने नहीं आता है। समझ गे? मारहूँ कहिथस, हाथ लगा के देख, तोर हाथ ला टोर के ना तोर हाथ में धरा दूँ। ललबेंद्री मुँह के, तैं मोला मारबे, हैं? हाथ लगा के देख तो, मारहूँ ना तो तोर बाप घर सीधा जाबे, तो तोला खेदहूँ मैं तोर बाप घर, एको घड़ी नहीं रखंव, आवन दे वो टूरा ला, जान डरे। ए सुन ना, मैं खुद से चल के नहीं आए हंव, तोर टूरा बारात लेके आए रहिसे, अपन अकेला आतिस तो आतिस, 400 मनखे लेके आए रहिसे। अब देखे नहीं रहिसे, अइसन 400 मनखे बाप पुरखा कभू खाए बर नहीं, हदरहा मन के खा के गिसे। अउ तैं मोला कइसे खेदबे? काय गाय गरवा हंव मैं, हाँ, जेन तैं खेद देबे? हाँ? मोर बेटा हे ना, 400 लेके बरात गे रिहिस ना, डाइनिंग टेबल म खवाए हस, ओमा खवाए हस, ते बफर सिस्टम करे रहेस ना, ओकर से जादा ना बियर अउ दारू पिया हे मोर बेटा ह। वो तो खाना ठिकाना रिहिस कहिथे, कुछ नहीं सुवाद रिहिस कहिथे, मिठावत नहीं रिहिस कहिथे तोर खाना, खाना, खाना डाइनिंग टेबल करा। अतका सुघर अरेंजमेंट कराए रिहिस मोर पापा ह, लेकिन तुमन ला रास नहीं आइस। हमन सोचेन एकलौता टूरा हे, थोड़ा बढ़िया बढ़िया से रख देबो तो थोड़ा इज्जत बन जाही। कहाँ अइसन मन के गाँव वाले मन के तो करम फूटे रहिसे मोर, जेन तोर टूरा संग मोर बिहाव होगे। होइस तो होइस, कुछु तो अच्छा करतिस, आके यहाँ धंधा दे, दिन भर घर में बइठे रहे अउ तोर मुँह ला देखत रही, कब पता नहीं कब तैं अपन मुँह ला टारबे। बफेलो, बफेलो कहत हस, तोर पार्टी में ना लाड़ू नहीं रहिसे, ना बड़ा नहीं रहिसे, नहीं रहिस सोई पैसा ना, तो मोर करा मांग के लेग जा रहिते मोर बेटा मन ला खवाए बर। पार्टी बफेलो, पार्टी बफेलो कहत हस। हमन नहीं देखेन जिंदगी में बफेलो ला, तुमन देखे रहे? ते का बफेलो बफेलो लगा के रखे हस? पहिली बोलना तो पहिली सीख ले। बाप पुरखा में तोर बेटा कभू देखे नहीं रहिसे बफा सिस्टम। अउ पहिली तैं बोलना सीख, ओला बफा सिस्टम कहिथे, बफा सिस्टम। अरे का सोवन नहीं देता तुम्हार, सुबह सुबह कंजर चालू होगे। मोर दिन में चिल्ला पंदाई लेके जब से लगे पड़े हे। का होगे वो? का होगे वो? काबर अपन बहू लड़े पड़त हस? आगेच रे डौकी गुलाम, हाँ? आगेच। गैस बर झगड़ा होवत हन, हाँ? तो डौकी गैस बर मार चिल्लावत हे, बार के छोड़ दे गैस ला, मेकअप फेकअप करत करत। अरे तहीं चुप हो जाबे तो का हो जाही दाई? छोड़ दी, मोला समझावे बर झना होती जा, जा होती। काँव, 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 आदमी खाली काम नहीं करत, मेरा में काम, तुंहर मन के काय काय होथे। नहीं जाओ काम। तुंहर मन के झगड़े शांत कराओ मैं, हाँ। चुपचाप रहो, बता दे हम। ते कार दिन भर लड़ देथस माँ ला, हैं? जानत हस कि वो सठिया गे, उमर हो गे, मत लड़े कर ते ओला। मोला समझाना छोड़ के जाके ओला समझा, अउ ते अपन काम करे म जा। टाइम वेस्ट मत कर मोर तीर, ये सब फालतू बात कर। मोला नहीं सुनना तोर एक ठी बात। जात हूँ भैया, मैं जात हूँ। तुम्हारे लिए अच्छा तो बाहर ही जा। तुरंत जा। बाहर जाथस का बेटा? हाँ माँ। अब्बड़ मुंह कान पिरावत हे बेटा, मोर बर दवाई ला देबे गा। हाँ, तो ठीक है, मैं दवाई ले आऊँ। सुन तो, सुन तो, सुन तो। का हो? मोर मेकअप के सामान म क्रीम पाउडर सिराती आ गे हे, आवत आवत ले आबे याद से, अउ मेहंदी घलो, भूलबे मत। रोज 1 किलो पोतबे त बाँची। काय के हे? कहीं नहीं, हाँ, लेके आऊँ मैं। ठीक है। अरे का घनसू भाई, शादी के बाद तो तोर तो मजा है भाई। साले जले म नमक छिड़कथस, रुक। हाँ, देखो। आ गेस का बेटा? हाँ, आ गयो माँ। ले दवाई बेटा। या माँ, माँ कसम, वो अतना काम रहिस ना, ते काम के चक्कर में ना मैं भुला गयो माँ। ले मैं, ते काम कर, कहीं होही वाला खा ले पुराना दवाई, ठीक है? ठीक हो जाही वो सर दर्द। कहीं लगा लेबे तू। हाँ बेटा, भले का तस मर भी जाहूँ ना, तहू ठीक है तुहर बर गा। आ गेस ते हा? अतना बड़ ठाढ़ सोखे आदमी दिखत नहीं है का? नहीं, मैं नहीं आया हूँ, आधा रात में पहुंचे हूँ, एक आध घंटा बाद फालतू बात मत कर, ये बता, ते मेकअप के सामान लाए हस कि नहीं लाए हस? अतना दूर से थके हारे आदमी एक गिलास पानी नहीं पूछत हे, मेकअप के सामान पहले। तू थके हारे कोई पहाड़ फोड़ के आज कामे करथे, असदार आदमी काम करथे, तहीं बस एक नहीं करत हस। एल दाई लाया हूँ, एल धर, धर तो मेकअप के सामान ला, मतलब चैन से रहन दे। हाँ, काबर ओकर बर मेकअप के सामान नहीं लाबे रे? मोर बर चार आना के दवाई नहीं मिली तोला? मैं मरा सरा। हाँ, समझ गे, हाँ, हाँ। त नहीं लाही का? मोर मेकअप के सामान कतका जरूरी हे तोला का पता? बस आ जाबे ताना मारे बर, ओखर सिवा कुछु नहीं आवे तोला। को मतलब अपन बेटा के खुशी देखे नहीं सकस ते हा। ये ले दाई हो, सुघर रहा, खा कमावा, मोर बर चार आना के दवाई नहीं मिली त मैं जात हूँ। तू माँ हा कोनो डहर निकल गे हे, पता नहीं कब के निकले हे, अब जात हों कहिके चल दिस हे, त जल्दी तुरते जेन तीर हस वइसने घर आ, जल्दी आ, जल्दी, जल्दी, मोला बहुत डर लगत। रुक माँ, रुक माँ, रुक माँ, रुक माँ। माँ, मैं तोर दिल ला बहुत दुखाए हँव वो। मोला माफ कर दे वो, प्लीज घर चल। मोला माफ कर दे माँ। माँ, मैं तोर दिल ला बहुत दुखाए हँव, मोला माफ कर दे माँ। अउ घर चल, सब चीज ला भूल के घर चल माँ। माँ, मोला माफ कर दे वो। मैं नहीं जाँव दाई हो, तुमन सुघर खावा कमावा, तुमन रहा। मैं अपन कोनो मेर रह जाहूँ, अलवा जलवा पानी पत्ती अपन कोनो मेर ले जी जाहूँ। अइसे मत बोल माँ, मैं अइसन कोई काम नहीं करों जेखर ले तोर दिल ला ठेस पहुँचे। प्लीज घर चल माँ, मोला माफ कर दे। ठीक है बहू, आज से ताना उना महूँ नहीं मारँव, ना बोलँव नहीं। अब अच्छा से राजी खुशी से रहिबो, बढ़िया सुनता सलाह से खाबो कमाबो। हाँ बेटी? ठीक। हाँ, चल। वाह, देख ले, घर में कुकुर बिलई असन लड़ही अउ इहाँ कइसे गले मिलत। चल रे भाई, आज से मोर कंझट खतम हो जाए। चलो, चलो, घर चलो, तमाशा मत करो रोड में। अतका बेरा होगे, नाश्ता उस्ता नहीं मिले, काला खाबो, हमन भूखे मर जाबो, हाँ? त ददा उदा खाने लाए हे, कमा के हमन ला भूखे मारत हे। अगर भूखन हबन हमन ह, अपन गोबर बोझ में खा ले हो, लड़की कावत में मेकअप करत हे, नहीं करे जिंदगी मेकअप। सब लोग आए अपन बाप घर में मेकअप के सामान ला, हमन ला लगा रखे मेकअप करत हे, ऊंचा ऊंचा सामान ला लाके, हमर पेट फोड़ा परत हे भूख में। त नहीं करो का? अतका जरूरी कहाँ हे मेकअप ला, नहीं करो? फेर सुबह सुबह शुरू हो गे का यार? देखत हो संगवारी हो, शादी करे के बाद इही टेंशन हे। रोज कही कि अब से झगड़ा नहीं होवन, फेर इही झंझट हे रोज के करम के मना, जिंदगी बर्बाद हो गे मोर साले। राम राम गा संगवारी हो। तो संगवारी हो, हमर ये सास अउ बहू के झगड़ा वाले कहानी किस्सा कैसे लगिस हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ संगे संग अगर आप मन के आसपास में कोनो अइसने झगड़ा होवत होही, तो ओकर मन के किस्सा आप मन हमर अपन मेल आईडी में जरूर भेजू, त कोशिश करबो वो वीडियो ला जरूर बनावन हमन हा आगे। बोलबो। हमन जैसे झगरा होन संगवारी हो, तैसने तुहू मन झन होहू झगरा। वीडियो लाइक करहू, शेयर करहू। अउ? अउ सब्सक्राइब करहू। प्लीज हमार ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक और सब्सक्राइब करहू और शेयर करहू और कमेंट्स करके जरूर बताहू कि हमन कैसे करे हन, का है, अच्छा है, नहीं है। सब आप मन के जो भी प्यार है वो बनाए रखहू। और मैं एक बात और बोलना चाहूँ कि जेन भी बहू है या जेन भी लड़की है वो अपन सास ले मत लड़े। सास ससुर अपन माँ बाप बरोबर होथे, जतका लड़ना है अपन पति संग लड़े, वो चीज ही वैसी है कि ओकर संग लड़े ही जाए। तो प्लीज आप मन से बहुत अनुरोध है कि मेकअप करो तो करो, लेकिन आदमी संग बस लड़ो, सास संग मत लड़ो। ठीक है, तो फिर बस तब तक के लिए मया दुलार बनाए रहो इसने। टाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। राम राम संगवारी। तै का बफेलो बफेलो करत हस? हाँ, कभी बाप पुरखा म देखे रहे? बोलना पहली सीख ले। बफर सिस्टम कहिथे, बफर सिस्टम। तो तुमन तो कभू देखे नहीं रहो, त बोलबे करहू। हाँ। अरे का हो गे? का करत हो तुमन? अरे मोला मत चिल्ला, अपन दाई ले। का बेहतर करते हैं? काबर वो? सब गरम हाथ देथे गए। चल एक बार। का हो गे? काहे, का करत हस? का करत हस रे? गैस बर के तो डौकी तहाँ दुनिया भर के रामायण ला सुनावत हे। दाई, एक्शन खत्म हो गया। कट, कट, कट। टू, वन, एक्शन। मोर मुंह लौकी कस हे, तो तै अपन मुंह ला तो देख, कुमड़ा मुंह के। एक बार, एक बार, नहीं, नहीं, एक बार, एक बार। चलो। पूरा डायलॉग बता। ये दो दाई, तुहर घर, तुहर दुआर, सुघर रहू, मस्त खाहू कमाहू। अब मैं जात हवं। एक बार नहीं जात दाई। एक बार। हट, किस काटे थे यार? एक बार। एक बार। जूम आउट करो। परेशान करत हे। माँ, एक बार। ये दो दाई ददा हो, रहे रहा। सुघर खाहू। ए, हाँसत हे। हट गए कैसे हे? हंसत करथे, अब मारबे कर कर कर। नहीं, नहीं, बस लास्ट के, तै ऐसे बोलथे, तो हंसी आता। तो काबर हाँसथस? तै चुपे रह ना। अब पक्का नहीं हंसों, पक्का नहीं। चल जा। तो कैसे तुम्हारा गाड़ी देख निकला का? नहीं। ए, चटाई वटाई दसाथन, अब पतरी मना एक नंबर खाना देथन। तो बफोरे सिस्टम जैसे हमन नहीं देवन, वो ठिकाना में नहीं रहे, कोनो खाथे, कोनो अति बेगड़ा का घूमत, अति बेगड़ा का घूमत, ठिकाना रहिथे। पतरी में खिला एक नंबर खाना, सुवाद से खाथे, मस्त पालथी मोर के, समझ गिए? मोर लइका मन खड़े खड़े खाना खाही, बफेलो बफेलो कहाथस, ना लाड़ू रहिसे, ना पूड़ी रहिस ढंग से, ना बरा नहीं रहिसे। अब मोर नहीं रहिस पैसा ना, त मोर करा लेग जा रहितेस मांग के तोर ददा।